पहुचाईंदासीं जिथे ज़मीन जी मालिकी जो केस 46 सालनि खां हलंदड़ आहे। फरियादी ऐं 5 जवाबदारनि फौत थी चुका आहिनि, जॾहिं त हलण फिरण खां लाचार बणियल हिक पीरसन खे फाथल करार ॾिनो वियो आहे। 1976 में ॻोठ रज़ाबाद वासी रुस्तम राजपर समेत 5 ॼणनि ख़िलाफ़ 14 एकड़ ज़मीन जी मालिकीअ जो केस दाख़िल कयो वियो हो। 46 सालनि खां हलंदड़ केस जो फरियादी ऐं नामज़द थियल 5 ई जवाबदार बि फौत थी चुका आहिनि। केस में नामज़द हिकु जवाबदार 90 वरनि जो रुस्तम राजपर बि हिन वक़्तु ॾिसण, ॻाल्हाइण, ॿुधण ऐं हलण फिरण खां लाचार बणियल आहे। अवां ताईं ख़बर पहुचाइण पिया फैज़गंज मां ज़मीन जी मालिकी जो केस 46 सालनि खां हलंदड़ आहे। फरियादी ऐं 5 जवाबदार फौत थी चुका आहिनि, जेके हलण फिरण खां लाचार बणियल हिकु पीरसन केस में फाथल आहे। ख़बर अवां ताईं पहुचाइण पिया फैज़गंज मां ज़मीन जी मालिकी जो केस 46 सालनि खां हलंदड़ आहे। फरियादी ऐं 5 जवाबदार फौत थी चुका आहिनि। उणिवीह सौ 76 में ॻोठ आबाद वारे रुस्तम राजपर समेत 5 ॼणनि ख़िलाफ़ 14 एकड़ ज़मीन जो केस दाख़िल कयो वियो हो। 46 सालनि खां हलंदड़ केस जो फरियादी ऐं नामज़द थियल 5 ई जवाबदार फौत थी चुका।